ॿुधाए सुहिणा छा मर्ज़ी तुंहिंजी आ। ॿुधाए ॿुधाए सुहिणा छा मर्ज़ी तुंहिंजी आ। तोखे पंहिंजो करणो आ, तोसां गॾिजी रहणो आ। ही वाइदो मुंहिंजो आ, ही वाइदो मुंहिंजो आ। ॿुधाए ॿुधाए सोना छा मर्ज़ी तुंहिंजी आ। ॿुधाए ॿुधाए सुहिणा छा मर्ज़ी तुंहिंजी आ। ॿुधाए ॿुधाए सोना, ॿुधाए ॿुधाए सोना। जाॾे वञी चा डाण थिए थी, मुश्क अंबर सुर हाण थिए थी। आहा ला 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 ला, हो आहा। जाॾे वञी चा डाण थिए थी, मुश्क अंबर सुर हाण थिए थी। तोखे दिल में रखणो आ, तोखे दिल में रखणो आ। ॿुधाए ॿुधाए सोहणा छा मर्ज़ी तुंहिंजी आ। ॿुधाए ॿुधाए सोहणा छा मर्ज़ी तुंहिंजी आ। तोखे पंहिंजो करणो आ, तोसां गॾिजी रहणो आ। ही वाइदो मुंहिंजो आ, ही वाइदो मुंहिंजो आ। होए ॿुधाए ॿुधाए सुहिणा छा मर्ज़ी तुंहिंजी आ। ॿुधाए ॿुधाए सोहणा छा मर्ज़ी तुंहिंजी आ। प्यार त आदम आहे ज़रूरी, इश्क करण थी पई मजबूरी। आहा ला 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 ला, हो आहा। प्यार त आदम आहे ज़रूरी, इश्क करण थी पई मजबूरी। पोइ ते न हटणो आ, पोइ ते न हटणो आ। होए ॿुधाए ॿुधाए सुहिणा छा मर्ज़ी तुंहिंजी आ। ॿुधाए ॿुधाए सोहणा छा मर्ज़ी तुंहिंजी आ। तोखे पंहिंजो करणो आ, तोसां गॾिजी रहणो आ। ही वाइदो मुंहिंजो आ, ही वाइदो मुंहिंजो आ। होए ॿुधाए ॿुधाए सोहणा छा मर्ज़ी तुंहिंजी आ। साजन, तू एतिरो तन्हाई पसंद छो आहीं? मूंखे जैसा मोहब्बत आहे उन सां मुलाक़ात लाइ मूंखे तन्हाई जी ज़रूरत पवंदी आहे। ऐं जॾहिं मां पंहिंजो पाण खे उन जे ख़्याल में अर्पे छॾींदो आहियां, मुंहिंजी तन्हाई ख़ुद ब ख़ुद ख़त्म थी वेंदी आहे। साजन, मूं तोखां हमेशा उन खुशनसीब जो नालो पुछियो आहे, पर तो हमेशा इनकार कयो आहे। अलाए छो? दिल त चवे थी इन हक़ीक़त भरी मोहब्बत जो दरवाज़ो तुंहिंजे साम्हूं खोलियो, पर मूं जान सां वाइदो कयो आहे पहिरियां मां जान खे ॿुधाईंदुसि। जान तुंहिंजे लाइ एतिरो ख़ासि आहे? मां त उनखे जोकर सम्झंदी आहियां। पर हू त मुंहिंजो जिगर आहे, मां उनखे पंहिंजो जिगर सम्झंदो आहियां। जान समझे जा जिगर, मां त हमेशा सची चवंदो आहियां। त पोइ मां बि इहो ई चवां थो, तूं मूंखे सच ॿुधाए, तोखे का ॻाल्हि सम्झ में अचे थी? मूंखे जेकॾहिं का ॻाल्हि सम्झ में अचे हा त मां तव्हां सां बीठो हुजां। छा मतिलब? तूं चवण छा थो चाहीं? तोखे बि सम्झ में कुझु न ईंदो। हा, सभु ॿुधाईंदा, मतलब हिसाब ज़ाहिर आहे। हा,
सब मरंदा सब मरंदा अमजद हिन चरे जूं ॻाल्हियूं मूंखे त अधु मोह करे छॾींदियूं आहिनि। हिन ॻोठ जे मथां मौत जा कारा ककर पंहिंजी भाउ जी बरसात करे रहिया आहिनि। सभु मरंदा, तूं बि मरंदे, हे बि मरंदो, सभु मरंदा, सभु मरंदा। यार मूंखे त कुझु सम्झ में ई नथो अचे। हिन पागल जूं ॻाल्हियूं, हाड़ेलनि जूं सुरूं, अजनबी कातिल मां जान छॾायां त कीअं छॾायां? भाउ अमजद, असां त कुझु बि नथा करे सघूं। जेको कुझु कंदी न उहो कातुल ई कंदी। हिनखे तो मारियो आहे? कोई न बचंदो, सभु मरींदा, तूं बि मरदे, हे बि मरदो, मां बि मरंदुसि। सभु मरंदा, हू न ॻोठ में बचंदो। कोई न बचंदो जी, सभु मरंदा, सॼो ॻोठ खाली थींदो। हिनखे कंहिं मारियो आहे? खुदाया, हिन ॻोठ में हर रोज़ कंहिंजी न कंहिंजी आख़िरी रात आहे। खुदा जाने इहो सिलसिलो अलाए केसीं ताईं हलंदो। इन ॻाल्हि जी त ख़बर न आहे, पर ही सिलसिलो ख़बर न आहे त केसीं ताईं हलंदो। बाक़ी न चरे चवणु आहे त हिनखे मूं क़तलु कयो आहे। भुतार, तव्हां बि कंहिं पागल जे चवण ते लॻा आहियो। ही क़तल बि उन ई अंदाज़ में थियो आहे जीअं अंदाज़ में ॿिया थिया आहिनि। ख़बर न आहे हिन ॻोठ जी राति में आख़िरी राति जे वर चढ़ी वेंदा। ठीकु आहे भुतार, मां लाश खे पोस्टमार्टम लाइ खणाए वञां। बहुत खान, का ॻाल्हि तोखे सम्झ में अचे थी? कहिड़ी अदा? जेका बि ॻोठ जे भरिसां ज़मीन खपे थी उहा असांखे मिले थी। किथे ईअं त न आहे त उहा ज़मीन ॾेई असां ॿिनि वॾेरनि खे पाण में विढ़ाइण जी चाल त नथा कनि? न अदा, अहिड़ी का ॻाल्हि न आहे। असां त वॾेरे सां दोस्ती रखणु चाहियूं था। बाबत खान, मूंखे त लॻे थो इहो वॾेरो वॾो ख़तरनाक आहे। हर रोज़ कंहिं न कंहिं हिक या ॿिए खे मारे थो, तॾहिं त हुनजो ॻोठ छॾे माण्हू लॾिया था वञनि। अदा, कंहिंजी बि आख़िरी राति थिए, पर असांखे त फ़ाइदो आहे न। बाबत खान,
इहा ॻाल्हि तो रखजी गई आहे पर इन ॻाल्हि ते थोरो घणो मूंखे हाणे सोचणो पवंदो। सलमान ने ख़बर है तू असांजे ॻोठ में कीअं भुलिजी पियो आहीं? साहब ज़मीन जे सिलसिले में भोतार में कमु हुयो सो हुन सिलसिले में आयो हुअसि। तव्हां चओ न यार कॾहिं असांजे ॻोठ जी असांजी चांहि पी वञो। न वचरे थी आहे तव्हांजे ॻोठ केरु थो अचे? छो बाबा कॾहिं असांजे ॻोठ जी चांहि पी वञो यार। भाऊ हिकु ॻाल्हि मुंहिंजी कन खोली अखियूं बंदि करे ॿुध। बाबा तव्हांजे ॻोठ में अलाए जिनात आहे अलाए वॾे जो तव्हांजो ज़ालिम आहे। रोज़ माण्हू था मरनि मां पंहिंजी चांहि जे लाइ पंहिंजे पाण खे माराईंदुसि। यार मां बि हर राति पंहिंजी आख़िरी राति सम्झंदो आहियां। थी सघे थो अॼोकी राति मुंहिंजी आख़िरी राति हुजे। तूं पंहिंजे ॻोठ में पाण खोप सां थो रहीं वरी मूंखे चांहि जे लाइ उते थो घुराईं माना चांहि जे धुक जे लाइ मां माना मरां तूं मूंखे मारण थो चाहीं। वाह जो सॼणी हाणे हल हल। जल्दी कर त शादी कयूं जीअं असांखे पंहिंजा ॿार ॼमनि। ख़बर न आहे अलाए कॾहिं भला असांखे बि न मारे छॾी। अल्लाह न करे मरण असांजा दुश्मन असां छो मरूं? असां त अञा 100 साल में जीअंदासीं। असांजे ॻोठ में रोज़ जो जेको क़त्ल शुरू थियो आहे खाक 100 साल जीअंदासीं। जिन जी सची मोहबत हूंदी आहे न उहे मरी बि अमर थी वेंदा आहिनि। मां अमर थियण नथो चाहियां मां जान आहियां जान ई सही आहियां। बस तूं मूंसां शादी कर जीअं मां पंहिंजा ॿार ॾिसां। ॿार बि त तो जहिड़ा हूंदा न नथा खपनि? वालेकुम भोतार मां ज़मीन तव्हांजे नाले करे छॾी आहे। तव्हां मूंखे अञा बकाया पैसा न आहिनि ॾिना। 50,000 ॾिनो अथव बकाया मूंखे 50 पैसा ॾियो त मां वञा। लॻे थो त तुंहिंजो पेट कुझु वॾो थी वियो। जेके पैसा मिलिया अथई न उन्हनि मां पेट भरण जी कोशिशि कर। भोतार मूंखे पंहिंजो हक़ु ॾियो या मां पंहिंजे पोतार खे धार ॾींदुसि। तुंहिंजो बोतार त असांजो दोस्त आहे ऐं असांजो ई पास वठंदो। भोतार अल्लाह त असां सां गॾु आहे। अरे रे तूं वरी असांखे पिट्टू पारां था थो ॾी? जेके पैसा मिले से मिले चल अॼु आयो आहे पैसा वठण वारो। क्षमा कुछ समझ में मूंखे नथो अचे। आख़िर असांजे ॻोठ में थी छा रहियो आहे? रोज़ क़त्ल। अमजद मूंखे इहो त ॿुधाए जॾहिं बि तूं मूंसां मिलण लाइ ईंदो आहे सिर्फ़ु इहे ॻाल्हियूं छो कंदो आहे? क्षमा मुंहिंजे ॻोठ में सिर्फ़ु मोहबत आहे। असां सभु सिर्फ़ु हिक ॿिए सां मोहबत करणु सिखिया आहियूं। पोइ असांजे ॻोठ में उहो कहिड़ो क़ातिल आहे जेके असांजे ॻोठ जे सभिनी माण्हुनि खां नफ़रत आहे? मतिलबु त मां हितां हली वञा? तूं नाराज़ नथी चरी। मां त सिर्फ़ु तुंहिंजो दीवानो आहियां। सच पुछी त मुंहिंजी वॾी में वॾी ताक़त सिर्फ़ु तुंहिंजी मोहबत आहे। जॾहिं न तुंहिंजो चहिरो ॾिसंदो आहियां त मुंहिंजा समूरा कम ख़तम थी वेंदो आहे। बसि हाणे बसि एतिरी तारीफ़ न कर। मूंखे ख़बर आहे त तूं मूंसां केतिरी बेपनाह मोहबत कंदी। मुंहिंजी ज़िंदगी मुंहिंजी सोचनि जी मालिक मुंहिंजे साह जे हर धंधे ते हुकुम हलाइण वारी मां तोखे पंहिंजी दिलि जा अरमान कीअं ॿुधायां? मां तोसां मोहबत जो इज़हार कीअं कयां? जहिड़ो तुंहिंजो नालो आहे तहिड़ी तूं हूर आहीं। आई लव यू हूर।
थी चे मतू जी सादगी आता घोर था तो साजो लगी या दिल लगी आता घोर था घोर था घोर था दिल थी चे मतू जी सादगी आता घोर था साजो लगी या दिल लगी आता घोर था ही गुल सारा ओ मुझा प्यारा हो राहूं में तू जे मां विछाए छजा थो आत तो के दिल जा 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 दिल जात तो के सारा ओ मुझा प्यारा तो सामा खिल दे निभाए छजा थो आत तो के दिल जा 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 आत तो के मां बदन गा मुझे लाए छाए पिरी तो खे न कोई एहसास तो सा शुरू तो सा खत्म एडो तमूले तू खास ही रंग सारा ओ मुझा प्यारा समाए छजा थो आत तो के दिल जा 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 आत तो के
साजो लगी या दिल लगी तो घोर था ही गुल सारा ओ मुझे प्यारा राहुल में तू जे मां विछाए छरिया थो आत तो के दिल जा आत तो के दिल जा आत तो के दिल जा आत तो के आत तो के दिल जा आत तो के दिल जा आत तो के कहिड़े ख्यालनि में गुम आई मुंहिंजा मखण जहिड़ा पिड़ी। मुंहिंजो नालो साजन आहे, मखण न। ॾे त ख़बर अॼुकल्ह तूं किथे पियो रहीं, नज़र ई घटि पियो हुजे। यार जान त अॼुकल्ह पंहिंजे महबूब जे बाहुनि में थो रहे, तोखे किथे मिलंदो? मतिलब मोहब्बत? तूं बि कंहिं छोकिरी सां प्यारु करे थो ऐं मूंखे ख़बर ई न आहे। बसि यार मूंखे लॻे थो तूं मूंखे पंहिंजो दोस्त सम्झे ई नथो। हिन दोस्त जी तुंहिंजे लाइ त जान बि हाज़िर आहे। तूं बि मतिलब तूं बि? हा, पर जॾहिं इज़हार कयो त मां तोखे ज़रूरु ॿुधाईंदुसि। ॾिस दोस्त, तूं मूंखे सिर्फ़ु हिकु दफ़ो ॿुधाए त हूअ केरु आहे, पोइ ॾिस। हाली न जा। सलेमान मुई न जो मूंखे ॾुख आहे यार। यार मरी वञा त ॾाढो भलो थी पए, बाक़ी मौत जॾहिं अचे। छा थियो? जिस्म जी गर्मी लाती धंजा। यार मूंखे त 50,000 फ़क़ति ॾिनो अथऊं, बाक़ी पैसा घुरण वियाऊं त रांदि वञा कुटियो अथऊं। बाक़ी एॾो मारियो अथऊं, हंधु हंधु सूर थो करे। हाणे जल्दी जल्दी ॻोठ वञी किथे सिज न लही वञई, लही न तुंहिंजी आख़िरी राति। हाणे त सम्झी वें त हिते वॾा मज़ा आहिनि। मां भला किथे मुंहिंजी न आख़िरी राति। अदा दिलावर इहो केरु थी सघे थो जेको हर रोज़ असांजे ॻोठ जा माण्हू थो मारे? अदा मुझे समझ का ॻाल्हि ॿाहिरि आहे। जे सम्झ में नथो अचे कंहिं ॾाहे खां पुछूं। ऐसा अमजद बि कुझु नथो करे सघे। लॻे थो भर वारे ॻोठ जे वॾेरे खां मदद वठणी पवंदी। उन मामले में साजन खां सलाह वठूं, हू बि होशियारु आहे। उनखे पंहिंजे किताब मां वांदि कई हुजे त उन खां पुछो। हेठा बि पुछो, पर ही मसइलो हल करियो। यार तोखे कसम आहे मुंहिंजी दोस्ती जो, त तूं मूंखे इहो थो ॿुधाए उहा छोकिरी केरु आहे जंहिंसां तूं बेपनाह मोहबत थो करे? यार दोस्तीअ जो कसम न आहे ॾिबो, जे ॾिनो अथई त ॿुध। मुंहिंजा जान, हीअ जान बि त उन ख़ुशनसीब जो नालो ॿुधण लाइ बेताब आहे। हूअ तुंहिंजे ॾाढो क़रीब आहे, मां ॿिए कंहिंजी न हूर जी थो ॻाल्हि कयां। यार मां हूर सां बेपनाह मोहबत कयां थो, पर मां हुनखे चई नथो सघां। तूं ॿुधाए त मां इज़हार मोहबत हुन सां कीअं कयां? मूंखे तुंहिंजो कुझु बि न खपे, मूंखे सिर्फ़ु चूड़ियूं वठी ॾे। काश वक़्त ते रुकिजी वञे हा। क़िस्मत दोस्त, तोखे पंहिंजी हिम्मत पाण ई करणी पवंदी ऐं मां पंहिंजी हिम्मत पाण कंदुसि। मथर थारे रजू चो तरफ भाई भाई आहिनि,
बायू बायू बिल्कुल सही था चो सरदारा यह सबके खबर आहे पुलिस हाँ तो ताई इन मिठल जो कुछ भी बकाने ना है सखी कुछ भी ना ही खून भी सागे नमूने थियो आहे कातिल वॾो चालाक आहे कातिल केतिरो बि चालाक हुजे पर हू ज़ाहिर कॾहिं न कॾहिं ज़रूर थींदो ये जेको कुछ थी रहियो आहे सुठो न आहे थी रहियो आख़िर ही केसी ताईं हलंदो